हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। मैं सुनीता यादव आज अपने यूट्यूब चैनल आप सब लोग का स्वागत करती हूँ। और आज अपने यूट्यूब चैनल पे सबको स्वागत करती हूँ। आज सावन का महीना है तो मैं आज अपने यूट्यूब चैनल पे कजरी गीत लेके आ रही हूँ। आप लोग को जैसा लगे कमेंट बॉक्स में ज़रूर बताना और लाइक और सब्सक्राइब शेयर ज़रूर करना और अपना प्यार दुलार आशीर्वाद ज़रूर देना कि आप लोग को कैसा लगा कजरी गीत। अपने निदियों के कई नवा दवाई पिया के तो हई जगाई पिया ना। अपने निदियों के कई नवा दवाई पिया के तो हई जगाई पिया ना। एक त गोदी में गदेला दूसरे सासू का झमेला। एक त गोदी में गदेला दूसरे सासू का झमेला। तीसरे रोज रोज तो हई के जगाई पिया कई नवा दवाई पिया ना। तीसरे रोज रोज के तो हई जगाई पिया कई नवा दवाई पिया ना। अपन निदियों का कई नवा दवाई पिया के तो हई जगाई पिया ना। एक त गोदी में गदेला दूसरे जेठनी का झमेला। एक त गोदी में गदेला दूसरे जेठनी का झमेला। तीसरे रोज रोज के तो हई जगाई पिया कई नवा दवाई पिया ना। तीसरे रोज रोज के तो हई जगाई पिया कई नवा दवाई पिया ना। अपन निदियों का कई नवा दवाई पिया के तो हई जगाई पिया ना। एक त गोदी में गदेला दूसरे ननदी का झमेला। एक त गोदी में गदेला दूसरे ननदी का झमेला। तीसरे रोज रोज के तो हई जगाई पिया कई नवा दवाई पिया ना। तीसरे रोज रोज के तो हई जगाई पिया कई नवा दवाई पिया ना। अपन निदियों का कई नवा दवाई पिया के तो हई जगाई पिया ना।